कि गईनी दिल्ली हरियाणा झारखंड में मरद पड़ल ना पसंद महामंड में। गईनी दिल्ली हरियाणा झारखंड में मरद पड़ल ना पसंद महामंड में। ए जगह आंखें बड़ा बड़ा कांड होला। तो खेसारी भैया का लाइन था कि असही ना लइकिन के डिमांड होला, हई बिहार वाला लइका बरांड होला। असही ना लइकिन के डिमांड होला, हई यूपी वाला भैया बरांड होला। कर जाना कबो माई बाबू के भराई हो, खटत खटत जई है जिंदगी ओराई हो। खटत खटत जई है जिंदगी ओराई हो। कर जाना कबो माई बाबू के भराई हो। जब तू गावेलू खेसारी लाल के गाना चाहे पर मिलल बड़ू कि ना केहू से अभी तक? कि रूप छोड़ी पड़ल बड़ा रुपिया के पीछे, धन धके सुत तड़ तकिया के नीचे। कि सुख न भेटाई राजा दिह तो बताई राजा, कि अतना कमाई कहाँ धरब। ए राजा घरे जरे जवानी के लोहा, बताब जाके दोहा में का करब। कि सब के सजनवा बोलिया मीठी मीठी बोलेला हे राम। कि सब के सजनवा बोलिया मीठी मीठी बोलेला हे राम। सखियो सही हमार, सखियो सही हमार, पातर पियावा पलंगिया पर डोलेला हे राम। हमारे साथ एक ऐसी लड़की है और एक ऐसी भोजपुरी की गाने वाली लड़की है जो आज ट्रेंडिंग में है, और एक ऐसा लड़की का जो वीडियो था जो वायरल हुआ, जिसको आज स्टार बना दिया है भोजपुरी में, और किसी पहचान की वो मोहताज नहीं है। बड़े बड़े स्टारों के साथ उसका गाना है, डुएट गाना है। और उस लड़की का जो गाना था वो स्कूल में खड़ा होकर वो लड़की गाना गाई थी, और ऐसा गाना था जो मतलब काफ़ी ज़्यादा पसंद किया गया और इतना वायरल हुआ वो कि आज लड़की को खेसारी लाल यादव और वो तमाम बड़े बड़े स्टारों के साथ गाना गाने पर पूरा एकदम भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचा के रख दिया। जी हाँ, मैं बात कर रहा हूँ वायरल गर्ल शिवानी सिंह की। कैसी हैं आप? मैं बहुत अच्छी हूँ। सबसे पहले जो भी चैनल को देख रहे हैं सबको पैर छूकर प्रणाम है। और हम जो भी बने रोड़ा सबके सपोर्ट से बने और भैया के आशीर्वाद से बने। अच्छा शिवानी, जब तहार पहिल का गाना वायरल भरे जौन तू स्कूल में गईले रहलू, उ गाना पहले हमारा दर्शक के सुनावा, जौन उ कर्जा ना कबो माई बाबू के दियाई हो, जौन वायरल हो रहे। सबसे पहले ही कहल चाहम कि जो ये गाना वायरल भइल रहे वो जेपी भैया के लिखल रहे। ये गाना जब पहली बार जेपी भैया के पास हम आयल रहनी तो ये गाना कहलन कि गाना बहुत अच्छा बा, तोरा मुँह से अच्छा लगे। तो वही करी स्कूल में हम गाना गईनी, हम सोचलू ना रहनी कितना वायरल होई, और लेकिन अब तो इतना वायरल भइल कि एकरा से हमरा के पहचान मिलल और बहुत बढ़िया बढ़िया गाना गावे के मौका भी मिलल। उहे गाना गा के सुनाओ आज हमरा दर्शक के एकदम। कि कर जाना कबो माई बाबू के भराई हो। कर जाना कबो माई बाबू के भराई हो। खटत खटत जई है जिंदगी ओराई हो। खटत खटत जई है जिंदगी ओराई हो। कर जाना कबो माई बाबू के भराई हो। अच्छा, जब ये गाना गइलू, जब तारा पता लागल कि गाना बहुत बड़ा वायरल हो गइल बा, तब वो बड़ा कैसन तरह लागत रहे जब ये वायरल हो गए? हमरा यकीन ना होत रहे कि सच में वायरल हो गई, लेकिन धीरे धीरे सब चारों ओर सब लोग जान गए और सब बड़े बड़े लोग पोस्ट भी डाले लगल। तो अच्छा, वो पहले के लाइफ आ ओकरा बाद जब ये वायरल भइल ओकरा के लाइफ तार कैसन रहे? थोड़ा सा चेंज बा, थोड़ा सा का बहुत चेंज हो गई बटे। हाँ, का चेंजिंग आइल बा तारा लाइफ में? मतलब पहले ज़्यादा लोग ना जानत रहे, ना पहचानत रहे, और
पहले सपना रहे कि बड़े बड़े लोग के साथे गाना गाई, और आज वो गाना वायरल होखला के वजह से और मतलब बहुत लोग हमरा के जाने लागल। अब तोरा हितई के लोग, तहार मम्मी पापा सब लोग करा के का ओकरा मतलब कहत रहे जब वायरल भइल। ओकरा बाद एगो खेसारी भैया के साथे भी तहार एल्बम आइल बा, ब्रांडेड लइका, उ गाना बहुत बड़ा हिट बा। उहो गाना गा के एक बार सुनावा हमरा दर्शक। ओकरा पहले एगो हमर गाना आइल रहे प्रमोद प्रेमी भैया जी के साथ, उ गाना वायरल भइल तो तब खेसारी भैया जी के साथे गाना गवाइल ना। हाँ, तब खेसारी भैया के साथे गाना गवाइल तो। अच्छा, रउआ सब के एक बात बता दी कि शिवानी आज यहाँ तक पहुँचल बड़ी, ओमे जेपी भैया हमार बानी, इहों के पहले गावत रहनी गाना और अभियो गावत हैं, लेकिन अभी सबसे ज़्यादा शिवानी करके लेकर के वहाँ के ज़्यादा सीरियस बानी। पूरा गायकी छोड़ देना। जेपी भैया मतलब शिवानी के लेके अपन गायकी छोड़ देले बानी, तो भैया के भी चैनल में बहुत ज़्यादा स्वागत। सबके प्रणाम करतनी, आशीर्वाद के चाहना रखब, हमेशा रखले बनी जे भी देखा था, और सब माई के आशीर्वाद है। अपना से मेहनत कईल आदमी सफलता आप सब देतनी, ये बा। अच्छा, जब भी जब रुआ गाना लिख के धनी शिवानी के, तो रुआ कैसे लागल कि शिवानी एकरा के अच्छा से गई है और इतना बड़ा हिट हो जाई गाना? कारण बा शिवानी बहुत छोटे से गावत रही, लेकिन प्लेटफॉर्म में गुना होला, प्लेटफॉर्म मिलत ना रहे। यहाँ के पापा एजे बनी, शिवानी के पापा, तो यहाँ से बहुत जिनसे जान पहचान है, यहाँ के बार बार कहीं, लेकिन हम इग्नोर करते रही बड़ी। लेकिन एक दिन कार्यक्रम रहे को मित्र के, रोहित प्रधान गायक हवे बक्सरे में, उनका बहन के शादी में, तो वही बोला नहीं कहनी कि बचिया के बुलाओ आज गवावत नहीं। वही गायकी लास्ट में अपन अपने ना गा के लड़की के गवैनी, वही अच्छा लागल। वही दिन से अपना अंडर में ले लेनी, अब मेहनत चालू हो गई, रात भर दिन भर मेहनत भइल, आज रिजल्ट सामने बा। अभी भी उससे ज़्यादा मेहनत होता, अभी भी प्रयास ही है बा। हमेशा प्रयास कैले बनी कुछ नया नया कल जाओ, यह प्रयास हमेशा ही होता, मेहनत दर्शक। शिवानी, जब तू गावेलू खेसारी लाल के गाना चाहे प्रमोद, मिलल बाड़ू कि ना केहू से अभी तक? केकरा केकरा से मिलल बाड़ू? मतलब प्रमोद प्रेमी भैया जी के साथ है, नीलकमल भैया के साथ, मतलब सबके साथ मिलल बानी, और कुछ लोग से वीडियो कॉल बात भी कैले बानी। अच्छा, उ लोग का कहेला तारा के? कहलन जा कि बाबू मेहनत करो और बहुत आगे जाओगी, हम सबका आशीर्वाद है तुम्हारे साथ। हम तो सुनले बानी की तरह के शिल्पी राज 2 भी कहेला लोग। अब लोग कहेला हमार सौभाग्य बाटे, और शिल्पी दी के नाम मिलेला बहुत खुशी के बात बा, लेकिन अपन एगो अलग नाम बनावे के चाहिए, अपन अलग अंदाज सबके अलग रहेला। अच्छा, तू अपन गाना तनी एगो दर्शक के सुना, जो तू सिंगल गइले बाड़ू तहार अपन गाना। एगो हम वर्ल्ड वाइड से गाना अभी रील पर मतलब ज़्यादा वायरल होता, वो गाना गावता नहीं कि रूप छोड़ी पड़ल बड़ा रुपिया के पीछे, धन धके सुत तड़ तकिया के नीचे, कि सुख न भेटाई राजा दिह तो बताई राजा, कि अतना कमाई कहाँ धरब, ए राजा घरे जरे जवानी के लोहा, बताब जाके दोहा में का करब। हाँ, एक बार वो ब्रांडेड गाना भी सुनाओ, ब्रांडेड लइका वाला गाना, ओकरो डिमांड बा। गाना रहे हमार लाइन रहे कि गईनी दिल्ली हरियाणा झारखंड में, मरद पड़ल ना पसंद महामंड में, गईनी दिल्ली हरियाणा झारखंड में, मरद पड़ल ना पसंद महामंड में, यही जगह आंखें बड़ा बड़ा कांड होला। तो खेसारी भैया का लाइन था कि असही ना लइकिन के डिमांड होला, है बिहार वाला लइका ब्रांड होला, असही ना लइकिन के डिमांड होला, है यूपी वाला भैया ब्रांड होला। पवन सिंह के साथ आवेला बा कि ना तार प्रोजेक्ट? हाँ, बातचीत चलत रहा, वो जल्दी आ जाए ना। एगो और बात बता दी कि यहाँ शिवानी के पापा भी हमनी के साथे बानी, तो चाचा रुआ कैसन लागेला अब जब शिवानी इतना वायरल हो गई बड़ी, इतना नाम हो गई लिंकर, आज बड़ा बड़ा स्टार के साथे गाना गावत रही, बहुत ज़्यादा स्टेज शो भी करत रही, हम बहुत ज़्यादा स्टेज शो भी देख ले बानी, तो रुआ अब कैसन लागेला अपना बेटी के ऐसे इतना शिखर पर देख के? सबसे पहले जे भी देखा था ओकरा के प्रणाम बटुए, लेकिन हम तो इतने जानी ला
कि 30 फीट ऊपर झंडा बा तो सब लोग झंडा के देखेला। आ झंडा केकरा के देखेला? 30 फीट ऊपर झंडा बा, लाल लहरा रहल बा, तो सबके दिमाग झंडा पर बा, लेकिन झंडा के दिमाग डंडा पर बा कि जे हमरा के बनौले बा। का जी? तो सबसे पहले बा कि हमारे जेपी बाबा बानी कि ये लाइन में बहुत पुरान रही है। कितना बार रिक्वेस्ट कैला के बाद में बाबा से बार बार बोली, कहनी ना ठीक बा, तार लड़की पर ध्यान दिया। बस एक दिन माता रानी के आशीर्वाद से एक दिन अपना मन ही फोन करके बोलौनी आ गईनी जा। बाप जो भी होखे, लेकिन बेटा बेटी जब आगे बढ़ेला तो बाप के छाती दोगुना होला। और एकरा में पूछे होली का बात बा। अच्छा शिवानी, एगो बात बताओ, कौन क्लास में बाड़ू तू? अभी हम 8 क्लास में बानी। पढ़ाई जारी बता का मतलब ये प्रोफेशनल एकरे के बना ले बाड़ू ना? मतलब जब ए लाइन में हम ना रहने तो पढ़ाई पूरा अच्छी तरह से हो पावत रहे, बट ए लाइन में अला के बाद थोड़ा पढ़ाई में दिक्कत परेशानी आवत है, लेकिन दोनों साथ में लेके चले गए बा। चलो बहुत बढ़िया बा। अब जाते जाते एगो और गाना सुनावा जो आवे वाला होखे या आ गइल बा। आवे वाला होके कैसे सुनाई? अच्छा जो आ गइल बा, आजकल में आइल होई, चाहे 2-4 दिन 10 दिन पहले आइल बा, ऊ सुना दो। अभी तो मतलब बहुत गाना रिलीज होता। हमारे एगो गाना बड़ी फेवरेट हटे, वो हम हर मंच पर भी गई ना। रोहित पाठक भैया के लिखल, भैया के म्यूजिक हटे। कि सबके सजनवा बोलिया मीठे मीठे बोलेला हे राम। कि सबके सजनवा बोलिया मीठे मीठे बोलेला हे राम। सखियो सही हमार, सखियो सही हमार, पातर पियावा पलंगिया पर डोलेला हे राम। चलो बहुत बढ़िया, तू आगे बढ़, खूब आगे बढ़ और ब्लॉकबस्टर गाना निकाल। आ जाते जाते अपना दर्शक के का कहबू? बस हम ये कहल चाहम कि जैसे हर कलाकार पर अपन प्यार दुलार आशीर्वाद दी ना, वैसे ही हमरो पर अपन प्यार दुलार आशीर्वाद यही तेरी देते रहे। चलो बहुत बहुत धन्यवाद। देखते रहिए हिट्स अपने।